देखिए बिहार में गर्मी प्रचंड पड़ता और ई हालात हो गईल बा कि अप्रैल में जून वाला फीलिंग आवता। हीट वेव चलता और गर्म हवा नाक में ढुकता और परेशानी तो बढ़ले बटे। लेकिन रउरा सबके सतर्क रहला के जरूरत बा। पटना के जिलाधिकारी या बिहार के तमाम जो जिला के जिलाधिकारी डीएम लो बा वो आदेश जारी कइले बने कि 12 बजे तक स्कूल चलावे के बा, 12 बजे के बाद स्कूल बंद रहे। और जौन समस्या बा, इस समस्या के समाधान रउरा सबके भी करे के चाहिए। काहे से कि देखी प्रचंड गर्मी पड़ता और रिकॉर्ड तोड़ गर्मी बा, 40 डिग्री पार पारा पहुंच चुकल बा। देखिए गमछा लेके हम चलत नहीं तो रउरा सबसे कहेम कि रउरो लोग इन गमछा लेके निकली, बहुत जरूरी होके तबे निकली, नहीं खे जरूरी तो फालतू में घूमला के जरूरत नहीं खे। और सावधानी रखी, पानी पी, खीरा खाई, ककड़ी खाई और जितना जौन पानी वाला चीज बा, लालमी कहल जाला ओकरा के, और तरबूजा हिंदी में कही तो उ खाई। और एकदम शरीर में जो बा पानी की मात्रा हमेशा बढ़ौले रखी और पानी पियत रही, ठंडा ठंडा पानी पी। फ्रिज के पानी अगर पियत नहीं तो हमें तनी नॉर्मल पानी मिला दी। डॉक्टर भी सतर्क रखे कहत रहे। बाहर निकलत नहीं स्कूटी से बानी या फिर पैदल भी चलते नहीं तो गमछा ले ली, मास्क ले ली, चश्मा लगा ली, मोजा पहन ली और फुल बाजू के शर्ट पहनी। न तो देखी कहल जाला कि जाड़ के उपाय बा, लेकिन अगर लू लाग जाओ नू तो एकर उपाय कुछ ना होला। सतर्क ही और रत्नेश की रिपोर्ट के साथ जुड़ल रही। धन्यवाद।